फाँसी सजाय फाम कैदी वरिको न्यने चिप्टी पिउका चुनि माउ ख तर ठोल ठौगे ढुने मस्त ग्लाड साहब ठौगे खलेछ क पिट्टु पिल अले नक्सल बारिट चेतावनी बिल योसी चान्जुखेला लियोन्दनी छंगो कम्मन नोचियाव न्यहे इफ ना मनीमा ठोखन लुमंके अले तोला लिपा नक्सल बारी नापलाना ना ग्लाड साहब टम चासी हिबी मचासी फाँसी गेट प्याउन सुतसे निबा बेडरुममा ड्वाव्या ग्लाड साहब खले खौल निबा यो चुकिन टुक्ल तर ठौ न्यसिङको म निबाट सस्पेन्स टेग टागत ग्लाड साहब के मोरो ग्लाड साहब डना कुल्लाई त अले नाइट गाउने चो ठक्या मान्छे त चाय अर्डर ल अले हाना चुपचाप टाइम से मिख बक्ल ख्वाइ न्यन्ठंक टाइम त्या चबनु टोटो ठौ जेले ड्वाउन क ठौको बिक्री त गैना क्याम यागो ठौ सुकैरी त जन टोरीको कोठी मुइकेको सु जेलर त पासनाले ठो खनि योजना नुग्न वागा खास मनसुवा तयारी यागो ग्लाड साहब बानीको ग्लाड साहब ठौ टोनेट नाचुङ इले सिपै वया डिस्टर्ब नाबिल सु कैदे कला साहब त नाप्ला वया जङ ग्लाड साहब वेट लनाचुनीको इजाजत बिल अले हान ठौया टोनेट खेटल फाँसी सजाय फम कैदी त दुख बिगुटे ख ग्लाड साहब बानी दुख्याउ मखो उके लियो नि मानव प्रिय टरंग लाडो ठस टाग्न गलत रे फाँसी सजाय फयावम कैदी ठठम त ठुली ज्ञाना चुनी कि ग्लाड साहब सोच गे टाटकी कैदी त ज्ञाना वे पाली भोसु वइ तर ठो नक्सल बारी चापे मूल्याम ठेच मर्सी पिटिसन चुए त अस्वीकार दिना छ आखिर ठुकी मतलब छु बानी कथा कापी फीको ग्लाड साहब फुनु हाल ऐसा नक्सल बारी मर्सी पिटिसन चुए मुक्तका टप्यांक अस्वीकार यागुनि ग्लाड साहब नुगले वो प्रति खास सम्मान बोल्ना होला एन छकजक जुसा लाकाय तलब मजटले डाहे माली ठो बिचाइ त व ठौ न्यपुन पिटना छे मफ्या नक्सल बारी त गुक्टन दुख बि भइ अथवा माफ बि भइ थया बिचारे दुनाचौ इले समस्या पैन हाक्न डिस्टर्ब या होला साहब तम वा कुर नेल अले मिसाइ त लिट छे मति तया लबे प्याउ गुगइले वो ख्वा बालाम जे ठजामसम ठ्यम ठ्या निन्यार डुम्मिसा मिखा कन्नै चाहिँ बेटा लिए फिका सुकोचिङ ख्वा भया दनाचम ग्लाड साहब त खनिवा म चाहिँ त बालको पाछा तुति लुलु ग्लाड साहब नियन त होला अले ठाल जिम मिजै त फाँसी सजाय बिउडो कैदी नम्बर 842 वीर भूषण पटनायक वेकै त हेर्न नाप्ला त जे सचिको मिल तापकन सेन्यास हो ठौ निगो शनिबार जोले छुट्टी ओके ठौ नाप्ला खनि मुख सिनियर जेलर गस्टाउ ख अठे ग्लाड साहब त कोन अले न्याछ्या नासा नाप्लाका बिता इनाफेना छु कानुनी मतलब कानुन नियम मुताबिक नियम ठय नि त खय ग्लाड साहब सीमा ख उके वो मिसा पट्टे छु कठाई दय यागल खयम हो थुप्ले लक्क ग्लाड साहब या हुलिया दिमागे राक्षस दुबित अले निनेटक जेले लुखा पिया चुन्ता उजम बिल निनेसे निबा जनजन छाना वया चुन जेले मुलुखा नियन्चुङ पा कोठा चाका टौलो देबै समस्या हैन तुटी लाका मरेक न्यासुगम नक्सल बारी कला त ठ मचै त ठगु पर्सी टोपिया निबल मुखे के हो अस्पल कुटय नाचुन सुज छ चुसन लाव निबले दना चुनीको असम्भव फेजुल तर फेटी त थान गनहै मरो डठी वया चुङ क्वागो फसन सया मफेक धुवेका हया चुन निबल उयु कोठु गन पाठे अन्न छरका क्वाङ मर्ने लय निम्ति मुलुखा लिक्क वया व मुलुखा या जमदार के ल फोन तर ठुले टक दुनी बंगला वो मिसै बारे ग्लाड साहब उजौ वे टुगुटु वो ल फनि व जमदार हिसना ल छुतो बुंगा चला तो जेल ख सिल्ला ह त न्यन्चुन मते साहब किति नफला खनि वासा हाला जुनि जित मय अपमानित ज्या मिस फैलाउन निबा ठुल छाकी मेजो मचा सया मफ्या खया हल खोखै म चाहिँ नेला हो न अले न्यवेका छु त चारले जीवन चाहिँ ग्लाड साहब टिजको दन युनिफर्म फिट अले मे अतिरिक्त जोस्तना जेल पाके टिकट पला न्याकल जंगटे स छत्थो दिना हुन सटक मसा ठे जाम जाँदैन सटके लाकाय स थोल गार ड्युटी तैनात सिपाइन सलाम यत मुलुखे खपचा ठे न ग्लाड साहब पलान जेल दुन लाट मुलुखे जेलर समानपूर्वक नियने होला सरकारले खास चेतावनी कथा नक्सलबारी त खोर दुने मखो सुपरिटेन्डेन्ट के कोठा जक नाप्ला भई नक्सलबारी छुचु खलाई सूचना प खलाई ठफुको खया रिपोर्ट तयारीया मागो ग्लाड साहब टाउट बिचाया ढंगा नक्सलबारी त छिप्टन चिना हेगो उजम बिल अथला नक्सलबारी टुटी न्यवा न्याका टाउया दु छिप्टन चिना हेमा खास जरुरत मरो तर नक्सलबारी त वे कलाई न्यन हे बेज्जती यागो ग्लाड साहब मन सुख न्यागोया ठजु नक्सलबारी त ठटी बेज्जत मयाका ग्लाड साहब सुख न्यवेक फैम हो मुलुकै जमदार नक्सलबारी कला त जेल दुनी बना हल कलाम दुनी वया छठान ग्लाड साहब वे त फेटुक त हवलदार त मेछो हे उजम बिल
भुयो साबिया नारी सौन्दर्य ग्ल्याड साबिया हिनुली डुना चौंडो तो मेघे खंजल हाना बिचाय त गुक्टम पोलासा गठियासा नक्सलबारी त हिमी चाक भई गठियासा बेज्जतिया भई अले ग्ल्याड साब मटापन ठगु पिटी ला उसी त न्यामले ठ्या चाक ग्ल्याड साब कपाइस त छिंगोइ पिटी चिना हो सुइट कसाया मास छिंगोइ पिटी हे विशेष जाव खन्न न्यो न्याका नक्सलबारी त ग्ल्याड साब अफिस हाजिरिया हाल कलाय त खनिमा नक्सलबारी खले लस्tai खुसी बा होला आउटक वटा सुय हाजिर छु पल्कले पनि नक्सलबारी कलाय होस होला व खन न्योलैना नक्सलबारी तुटी खाज्या चुन्तला काला हिपुलपुल वया चुन्टो व ग्ल्याड साहब के इनाफेट मिस्टर ग्ल्याड वेक अप फेटी त मियाची व्यवस्था जुइ फैला ग्ल्याड साहब या कपाई लक्के के कुन थो मिसाना मिस्टर ग्ल्याडेट हाल साहब मरा ग्ल्याड साहब छट्टो चिलाड कैदी त मियाच बिग चलन मोर जेल सिनेमा हल म खटो ग्ल्याड साहब लिसन त म व ठौ मुची थम वान्या त अबले नक्सलबारी ताल गजाम जे छन पोस्वे के न मानवटे छासना चनो नक्सलबारी ठोक ग्ल्याड साहब इटमिट कन अले टेबले चमगो ट्रेड साला स्वाट रूल पिकला अले हे नक्सलबारी ठोक लाय के न जिगो निम्ते क्षमा याचने बिन्ती पत्र टेटियम थे मखला ठुकै लिसले कलामा ढल मखो बिमखो जानवसा बिमखो अन्याय यन्छा छ कोछक्यो ग्ल्याड साहब खा खौछ चन यफो इन मिन बचिरो या ठ कुटु वन हे चन पिमी गेस्ट पोटेस मारै त ग्यास चेम्बर पखे लुया यंका चंडो ग्ल्याड साहब गेस्ट पोटे तुटी भोपिया मारे जीवन रक्षे निम्ति बिन्ती ना चंडो ग्ल्याड साहब न्याने न्याब्ने कोचना चुनि म कोमल म मारा छठो हे ग्ल्याड साहब नियतले चारक दया न्यन जिगो जानवन बे परवा मरो मनु जुयाना ठो अत्याचार टे न्यने छा कोमल जुया चनाओ तो लुमन्डी जग दनावे व ग्ल्याड साहब मुटी ई गन मछम मी पुम ठे ल ठट ठमस क मिख बोल अले दन वेटा वया ठया मन त वइ मे ठर राइसे लोन हो व जाना फिनिश बोल ग्यास चेम्बरे मारा ग्ल्याडिया इक्या बोल ग्ल्याड साहब बल बनन न व स्वयं ठट पोची म फ्याच न नक्सलबारी कला छट्ठो न्यन वया ग्ल्याड साहब त जोना न्यन व्हाट हैपेंड मिस्टर ग्ल्याड साहब वयो ख्वास या वाटा चुन्त न पिला छट्टो आवेश वया वयो बोसंका जागेजल व्हाट डू यू हेड मी डियर I am not terrorized. Ana ग्ल्याड साहब छट्टो सुमको चनाचमा वही कपाई लक्के को खाले चोटी दो टुटी असेफ को खाना चमटो ग्ल्याड साहब ठो बाकिन्जना मु लुखाई जेलर वही थे मुटो वा खया वटान नाचमा अबले ग्ल्याड साहब उजबल ठुटा खलाकाटी थुल दया ग्ल्याड साहब ठौ टुटलिया बंगला पके वनाचो लुखा चुम पाले बिचायर के ठौ ग्ल्याड साहब निने यो कुटन बेडरुम थिन ग्ल्याड साहब ठौ मैट लासा याङको गोटको ल ग्ल्याड साहब नुगले उकुस मुकुस बोड नाच्न ग्ल्याड साहब त महसुस जुल्के वइगो मिक गुना इले खोबे वफु तर ग्ल्याड साहब मुख वाटवाट ज नाच्न उकुस मुकुस को बोडन काच्न छगोटी बिर्जी फोने कन्टिन्या त फोने मुलुखे जेलर नौना चंडो सर आटक न कैदे खनबला सिमरनी ग्ल्याड साहब खोक्न सला उजैबल खला गाटे सपिन पके चुनाच्न निमेसे यतले खला गाटे ग्ल्याड साहब फर्क रिसिभर दिकला शेफ चाका थटर खाको लाटा मारे तस्बिर पिकल खले न्यन ठंग हयाचक चुपन ल अले हटास स्वान क्वाउन डाइम रुम टेटको पियाने चंग ढु हुयाच त पियानी दिने मारे किपाट या सोयाट हुन्छ निबा बित जेले गोन्या त ग्ल्याड साहब पिन पाखे मिक भल नक्सलबारी कला मच बुया ल्याउना छ न वइगो लकामरको क्वालिटी जाउ टुटी लुमा ग्ल्याड साहब नु हिस न व हटास समस्या पाइ त सरल सिपाही न्यनी वे वहाँ मिचा पिपा न्यापा नोट पिक्या वेटा बिबियो उजन बिला हु बना छ मिसने वेटा बियो सलामिना सिपाही उन्ते न साहब काचक थल वेटा जी बियो टेवटा हामीले नो कानुन कथन कैटे त वेगो फट्टै टेवटा अले वेके रसिद न का सिपाही हान सलामिना वना छ त ग्ल्याड साहब त अनुभव जुल्के आ म पछ याउँछि छ ग्ल्याड साहब खले टोटली प दया यानगे लेटा टोटो सिद त अले मचाके ग्ल्याड साहब ला पियानो प्याखन हो टोटली प राज महेन्द्र सेन्ट्रल जेल या सुपरिटेन्डेन्ट या छया अंग संगीत सोनिन ग्वाव सैटा हक्को छिना न्याब्ले ल्याम जातुनीको मंग शंका चुनीमा फाँसी गेट या जमदार नुगुलला न्याब्ले ल्याम या ख वो पच वे प हो यदि ठोखै वास्तव में याव खस वो हिन्दुस्तान ये ड्यूस मोक्सा हिटलर र पक्का जी संघर्ष हो मटना ठो न्युक्ले वइगो आस्त मेख्न दु तर ग्ल्याड साहब छौ गडबड याना बिल वो हिन्दुस्तान ये ड्यूस जी माम राज महेन्द्र सेन्ट्रल जेल या फाँसी गेट या जमदार जाचुनी माल खन
टापक नुस गए छाल छाल सट्याट वे जमदार लियोने लाट या टुपिना दनातन मुलुख या हवलदार वाटर लिसे नक्सल बारी फाँसी गेटे हल अले जमदार त सलामिना वेगो लाटे कैदी त ल नाल्या छुक पासा नाप्ला टुन्न ठ योजना प वे जमदार अठ्याइ नाम नक्सल बारे छुमुख्ने छसँगा ठ कोठा डुआउन तर जमदार भयाउना लुख ट्यु म वो ठहे लुका वना च्वाटा दनातन अले ठगो ग्वा छपुया नक्सल बारी त ताल पासा छटक कने अट्ला बाख पुलाउय ख तर सन्देश ठोक कि मृत्युले से गब्यान मछले मटे ठ योजना प छुख सुचक मटे ठगो स्ट्यान्डर्ड हिन्दी जमदार ठगो पुलाउ बाख सुरुया त जिकुन्ट दुख्ता अबले जी ठग डिब्लेने जुना अबिसिने रोमेल नापन लना जनको ठुल 60 यानी के जिवट ठुल डाइ के जिवट माल थग डिब्जने स्पेन्ट नाप जी अक्सर मटना व मित्र टे स्वाफुटया जुगो फुटु स्वा भच्च मछा नक्टिनी मिल्या म नु ब्याज म विट फन्टे वनि माल फन्ट लिया वसानी छ न्याब्ले न्यागोइले न ठौ छ पोचै चुनी तर वेके छौ कमजोर सुडुडासा व ठ बोखना साप या पो न्याब्ले जित बुंके बनाटो मोर मखला उगिस जन गामा छुकै खजुया चंग वेगो पोइ मखला जी तक न्याना भाइ छ नक्टिन ब्याजु म कलाइट छु च्या छ बस वो सुमको चुनचुनी लिसो बिमको छनिया ख चाने वइ त पोचुया चुनको अबले आकाचाका शत्रु हमले त छव गोली कुटौ ल गोली निको कुचा वइको छाती डुआउन जिसला आवो वाइ मखट एन जि वइ त तया ग्यामटे तर व छठौ ताल थन सुग्याइ बौ खस व ठौ छेजग छ च्याब्यो अबु जिछन त स्कम मुटना याना जि छन त का सुना मसीको लुचरी डेग बियाउडो बनिबार टाटे आटे उडो जित तस्क यो छ बिनाला जित संसार तस्कै शून्य ठेच तर बिचरे संसार टाखे सुनसान ज्यावन खोक जमदार खोक मकटाल नाशेख चामेसी ठेजुल ओ सुमको चोन अले टाउट जाका कैटे त बिउ कपटे लोवक या टपटी रुमाल ठौ न्या होला विस्तार खोबिना होला अले खोक्न सटंगा नक्सलबारी टाल पासा जित ठोटा मास्ति व कि सी न्ययदि छ मटन मिट्ने पोचुए मास चो ल्यासेटिन छ कला बिचरी त वहेपटी जिन्दगी छु लिरस ब्याचनी छंगो पोजी पिनी पोस्टियाक बि गन सेन्सर याक बि मखो आखिर राजनीतिक व्यक्ति ख छ निन्दो छिमि लिडर टे स्विट्जरल्यान्ड बैंके ढ्युसका टौडै छन गन टेयाटु दुसा कलाइट च्याब्यो ग्यामा छंगो पोजी बुनि मखो सुइट वना चुक्ली न या मखो आखिर वो जमदार ठगु नुवा उलाहा के फाँसी वनि वो ल्यामी निम्ति वो मेगु ढाय छुपैदगा स्टे फाँसी ढ गाक्क लटक मुरुगले अठ्या मिख जुके पिया बर्डे फिना जमदार गुगुङको ठ ड्युटी तैनार छल जमदार साहब नक्सलबारी सरल वे व कचर थिए जमदार जागेदल आछुदैम छ जमदार साहब जी छि तयारीको खमाने ना नक्सलबारी लिसबल जो खन सुनाना न्यो देखा फुरुङ ज्या नक्सलबारी न्यनि यातल थाबाई थोपो ख जिमकलाई नामे नक्सलबारी वइको लाटे पो बुबिउ ढाल जमदार लाटा हे लना सुना सुया चंगले मोरलटे थे उखे ठुके मिकवया ठौ टफली दिन दुछ्या ढाल तस्क याउ जिम जाइन ल पो तस्क टाक जुइ थुली याउ पटी पुंग मटने ख गस्चया ख ठटिक जमदार साहब मटना गबले चाटी मखो नक्सलबारी चीज न लिसबल जमदार खिखि याना निल अले व नक्सलबारी जे थाबिल जमदार ये निला दियो नक्सलबारी नवाट मुटचाक जग त्योङो जमदार हाना वय टाल निला हल हाना लिसका का निला चम मानो छुखन लुम का निला चम थे ताउ त के जमदार नक्सलबारी लिसले निला चम ताउ त लिपा वइगो निला दित अले नक्सलबारी ठौ खन्याका एकल सुया दिस जमदार साहब छिगो लाटे ललना बिगो ठोजुल मटने पो आज त ठगो वसियत न चया बि मास्यो वसियत मतलब वसियत अर्थात जी ठगु सर्वे चया बि मास्यो नक्सलबारी लिसबि